राम राम दोस्तों, आज आए हैं दिल्ली पीवीआर में और गंगूबाई हमने देखी। बहुत ही बड़ा शो है गंगूबाई, एक बहुत ही अच्छी मूवी है। एक मोटिवेशन मिलता है गंगूबाई से। और जैसा कि आपको दिखा रहे हैं अभी, बहुत ही अच्छी एक्टिंग की है आलिया भट्ट ने। मस्त, फुल पैसा वसूल गंगूबाई। दिखाते हैं। ये तो स्नैपचैट में खींचा हमारा और यूं देखिए। अरे वाह। क्या फोटो? यो मेरे बड़े भाई, यो मेरे बड़े भाई। और काका इन the house. ये काका इन the house. Raju गुड्डा। और ये लड़के हरियाणवी संग में, अपने बड़ा भैया, भाई जी। बड़े भाई से मिलने का मौका मिला। और मस्ती टाइम। रोक के रखियो, दो बार दबा दे। मुंह ना दो, मुंह ना दो। अरे फोन छोड़ दो, छोड़ दो। वो रख रहा हूँ साथ में। दो बार दबा दी पहले। और रोक के रखिए फोन में। एक बार दबा। मैं और यूके भाई, यूके हरियाणवी और अजमेर बड़म भैया और हमारे यहाँ दिल्ली के फैन हैं भाई सुमित, सभी के साथ एंजॉय टाइम, मस्ती टाइम और मूवी देख रहे हैं गंगूबाई। जैसा कि मैंने बताया, बड़ी मस्त पिक्चर है, एकदम झकास, फुल पैसा वसूल और बहुत ही प्यारी एक्टिंग की है, ज़बरदस्त। आलिया भट्ट ने क्या एक्ट दिखाया है, ज़बरदस्त गंगूबाई, जैसा कि आप देख रहे हो। मैं दिखाता हूँ आपको। कागा भी बोला है मुंडेर पे, रोटी तो सवेर पे। ओड पैर पाणी नै जाणा हो गया रिस्की, मन्नै आवै हिचकी, परदेस गए बलम की याद सतावै हिचकी, मन्नै। राम राम, नमस्ते दोस्तों, जय हरियाणा, जय हरियाणवी। आज हम, मैं, राजू भाई, यूके भाई, दिल्ली, और बड़ा मज़ा आया। मूवी देख रहे हैं पीवीआर में। कौन सी है भला? गंगूबाई। गंगूबाई। तो चार यार। और साथ में और लाडलो, जो अपना पेज है ग्रेट इंडिया फिल्म्स कॉमेडी, जी, जी। इसको लाइक करो भाई और ज़्यादा से ज़्यादा फॉलो करो। जी। लाइक और फॉलो। राम राम। और अभी बाकी देखो। हम देख रहे हैं गंगूबाई। पूरा देख। राम राम। और क्या देख? पूरा देखो। एक बार और देखो, मैं शेयर करूँ। ओके। राम राम। मिलते हैं ब्रेक के बाद।